पहले हमारे चैनल को सब्सक्राइब करें और इस घंटी को दबाएं ताकि आप हमारे वीडियो को भैया सुन रहे हैं बस इच्छा से MRS म्यूजिक की प्रस्तुति महिमा डीजे। हम खा के जहर मर जाई हो अब जियले से अच्छा बाटे हम खा के जहर मर जाई हो जब तू ना मिलबू तो सना महिमा डीजे। बस इच्छा से MRS म्यूजिक की प्रस्तुति हमरा से गलती का भइल हो हम पूछी तो हंस बताओ ना दिल में अगिया लगाओ ना हमके पागल बनाओ सुनो ये रानी रहब ना सुनो ये रानी रहब ना तोहरा से दूर जाइब हो अब जियले से अच्छा बाटे अब जियले से अच्छा बाटे हम खा के जहर मर जाई हो अब जियले से अच्छा बाटे हम खा के जहर मर जाई हो जब तू ना मिलबू तो सना महिमा डीजे। भैया सुन रहे हैं बस इच्छा से MRS म्यूजिक की प्रस्तुति रब रोशन कैसे रही हो संजीत ना तोहके भुलाई हो मोहब्बी का सना जी पई हो तोहरा के कैसे भुलाई हो अब वीरेंद्र प्रेमी के जिंदा ना जान पैबू हो अब जियले से अच्छा बाटे अब जियले से अच्छा बाटे हम खा के जहर मर जाई हो अब जियले से अच्छा बाटे हम खा के जहर मर जाई हो जब तू ना मिलबू तो सना महिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बसई।